सले ते सले, सुनो भाई, बोल्या करण सले ते सले, इब काम चले डटणे ते, म्हारा बेड़ा पार हो शिव शंकर के रटणे ते। मार्या बाण फेर करण नै, अर्जुन बच गया कटणे ते, होश बिगड़ गए कृष्ण के, रथ तीन कदम हटणे ते। लड्डन सिंह नू जचा राजबल, जन्म लिया जण मर के। सज्जनों, जब अर्जुन ने बाण मारा था तो 30 कदम रथ ठा के पाछे भगा दिया, और जब करण ने वार किया, बाण चलाया, तो अर्जुन का रथ तीन कदम पाछे हटा दिया। जब तीन कदम पाछे हटा, अब अर्जुन के सारथी श्री कृष्ण भगवान, श्री कृष्ण जी ने हथेली बजा कर स्वागत किया कि शाबाश अर्जुन, शाबाश। अरे धन्य है वो माता जिसने तेरे को जन्म दिया। सज्जनों, अब ये सीन देख के वो अर्जुन मन में जल जाता है, भुन जाता है, क्रोध आ गया और न्यू कहण लाग गया, हे नारायण, हे प्रभु, ये कैसी शाबाशी? अरे मन्नै 30 कदम करण का रथ ठा के दूर भगा दिया, आपने एक बार भी ये नहीं कहा कि शाबाश अर्जुन। और उसने तीन कदम पाछे हटाया, उसको शाबाशी दे रहे हो कि शाबाश करण, धन्य हो माता जिसने तेरे को जन्म दिया। नू बोल्या के अर्जुन, ये राज है, इस राज को राज रहने दे, इस राज को खुलवावे मत ना। सज्जनों, अर्जुन न्यू कहण लाग गया के ये गांडीव रख्या है, युद्ध कोन्या करूं, आज तो आर पार होगी, या तो इस राज को खोल दे और ना तो युद्ध कोन्या करूं। बोल्या, रे अर्जुन, रहण दे, इस राज को राज रहण दे। बोल्या, मानूं कोन्या, आज तो सुण के मानूंगा। सज्जनों, पहली तीन लाइन में अर्जुन सवाल करता है, श्री कृष्ण भगवान तीन लाइन में उसका जवाब देते हैं। कैसे, क्या बताया इस बात के द्वारा? प्रभु बतला दो ने भेद। खेद है ओ ये अर्जुन को भारी, प्रभु बतला दो ने भेद, खेद है ये अर्जुन को भारी, प्रभु बतला दो ने भेद। यार लड़ी ना लड़ाई जाती, ध्यान रण में बट जाने से। 30 कदम मन्ने रथ फेंक्या वो, करण बच गया कट जाने से। करण को शाबाशी क्यों रथ तीन कदम हट जाने से। करण को शाबाशी क्यों रथ तीन कदम हट जाने। मैं तो गया मान दिल में, दिन की होगी रात अर्जुन, मेरा जब ये ढंग है हो, तेरे क्या हालात अर्जुन, बिगड़ जाएंगे होश सुन के, राज की है बात अर्जुन। बिगड़ जाएंगे होश सुन के, राज की है बात अर्जुन रे, बात जो मुख से बात दूं कहा, हाड़ हाड़ कदे फैल हो बलकारी। आशीर्वाद से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और भाई करमवीर सिंह 200 रुपये से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। धन्यवाद, धन्यवाद। अर्जुन न्यू कहण लागे कि महाराज, कोई भी काम हो, जब एक जगह माणस का दिमाग रहेगा तो काम होगा, और जब ध्यान बट जाएगा फिर काम कोन्या हो। अब मेरा मन बट्या होया है, युद्ध नहीं हो। पहले इस बात को साफ करो। अर्जुन को इस बात का कोन्या बेरा था कि कर्ण क्या चीज है। कृष्ण जी ने कहा कि अर्जुन, अरे मैं जानता हूं कि इसने कैसा बाण चलाया, ये मैं जानता हूं, तू नहीं जानता। इसने तीन कदम पाछे हटा दिए, बोल्या कि मन्नै तो कुछ ऐसी बात नजर नहीं आई, आपने शाबाशी क्यों दी इसको? दूसरी बात में अर्जुन क्या कहता है, क्या बता भला? यार कर्ण नै नजर में मेरी काम कर जबर नहीं, शाबाशी की ध्वनि क्यों है, बात की कुछ खबर नहीं। सुणाऊं जरूर चाहे सुणे बिना सबर नहीं। सुणूंगा जरूर, अबे सुणे बिना सबर। थोड़ी सी सुणाऊं अर्जुन, मान तो घटा ग्या करण, पता ना किसी को खून बाण को चटा ग्या करण। तीन लोक तीन कदम पाछे नै हटा ग्या करण। तीन लोक तीन कदम पाछे नै हटा ग्या करण। रे बाण इसा मारा करण के जोश होश गया, भूल गया धनुधारी। कृष्ण जी न्यू कहण लागे के अर्जुन, इसने तीन कदम नहीं, भाई साहब, शांति से, शांति से। अरे, इसने तीन कदम पाछे नहीं हटाया, इसने तो तीन लोक पाछे हटा दिए। अर्जुन न्यू कहण लागे हंस के, हे महाराज, खामखाए बच्चों वाली बात कर रहे हो, तीन लोक कैसे हटा देगा पीछे? मन्नै तो कोई ऐसी बात नहीं दिखी कि इसने तीन लोक पाछे हटा दिए। अब दिखे नहीं के ना। कैसे तीसरी कली में अर्जुन न्यू कहण लागा, इसे करण तो पता नहीं सवेरे तै शाम तक कितने मिले हैं, यू भी कुछ होता है। कैसे, क्या बताया? यार यू तो एक करण मोहन में 100 करणों से नहीं डरूं, दिया ना दिखाई कुछ भी, बात कहाँ हृदय में धरूं। तीन लोक पाछे हट गए, कैसे की न करूं। हनुमान ध्वजा ऊपर, बल उसका बिजाड़ दिया। शेषनाग पे यो पैरत, फेर भी उखाड़ दिया। तीन लोक देख अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। तीन लोक देख अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। रे छतरी भूल गया रे उषाहण, बाण लगा, कांप गया धनुधारी। कि यूं तो एक करण मोहन, मैं 100 करणों से नहीं डरूं। दिया ना दिखाई कुछ भी, बात कहाँ हृदय में धरूं। और तीन लोक पाछे हट गए, कैसे मैं यकीन करूं, कि मैं कैसे यकीन करूं कि इसने तीन लोक पाछे हटा दिए। कृष्ण जी न्यू कहण लागे गुस्से में भर के, कि रे हनुमान ध्वजा ऊपर, अपने रथ पे ऊपर लखा के देख। हनुमान ध्वजा ऊपर, बल उसका भी झाड़ दिया। शेषनाग पहियों पे, रथ फेर भी उखाड़ दिया। और तीन लोक देख अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। कि जब कृष्ण जी ने अपना असली रूप दिखाया, अर्जुन बेहोश होकर गिर गया। रोळा पुचकारा, होश संभाली और पैर पकड़ के कृष्ण जी के छोड़ण लागे, हे महाराज, आज बचा ले इसते बस, तेरा एहसान नहीं भूलूं, आज जान बचा दे। बोला, के बात होगी? बहुत बहादुर बन रहा था तू, तो कहे था इसे तो 100 मिले हैं। अरे ये तो एक है, अड़ ले, कर ले युद्ध। हे प्रभु, आज जान बचा दे इसते, तेरा एहसान जिंदगी भर नहीं भूलूं। कैसे चौथी कली में के बता दिया? हे रे अंधेरा आंखों में छा गया, रोशनी जचा दो प्रभु, जाणते हो सारी जाल, माया का रचा दो प्रभु, भूलूं ना एहसान जान, इस करण ते बचा दो प्रभु, भूलूं ना एहसान जान, करण ते बचा दो। हार और जीत अर्जुन अपने ही कर्म ते होगी, राजबल उठाओ बाण, बात क्या शर्म की होगी। रे लड्डन सिंह लड़िया जा रण में, जीत तो धर्म की होगी। लड्डन सिंह लड़िया जा रण में, जीत तो धर्म की होगी। रे बावळे चिंता चित्त की में ढेठ कहे खड़े कृष्ण मुरारी। सभी भाइयों का बार बार धन्यवाद, धन्यवाद।